काजल ओमे अभिनय कइले बाड़ी लेकिन पहिल का गावा बा ओमे अपना जिला के वर्णन बा प्रदुमन जी और बढ़ी का एगो भाई बढ़ा दी। हां बढ़ाओ भाई रे हेलो ओमे हमनी के अपना धरती के अपना सारण के धरती के सिवान के छपरा के गोपालगंज के एक विख्यात कैले बानी जा ना कि कोनो जिला के टारगेट करके कोनो जिला के हमनी के मोहरा बनौले बानी लेकिन यह गाना के लेके बहुत सारा विवाद भी भई रहे लेकिन विवाद उहे कैले रहे जे गानवा के ठीक से समझले ना रहे गाना के बोल रहे गीतिया के बोल रहे कि जहाँ के भिखारी ठाकुर जहाँ के खेसारी मिसिर महेंद्र फागु महातम तिवारी लोग बखुआइल बा के प्रदुमन रोशन आइल बा लोग अच्छा तने मने नाच कूद फान नहीं के होत रवा सब के हम बुझा तने दिल के वेदना कहल का चाहता नहीं लेकिन होई सब खातिर समय बनावल बा ऐसन कोनो चीज ना होई के रवा सब के मन में रहे कि चाटी मार के तने मने कमे हो गए दावत आइले ले पर अरे त जहां के भिखारी ठाकुर जहां के खेसारी सिर महेंद्र फागु महातम तिवारी जहां के भिखारी ठाकुर जहां के खेसारी मिसिर महेंद्र फागु महातम तिवारी सिकंदर भैया के देह पर कूदियो जाए तो और मिठो तनी पीछे हो जो तू मिठो तनी और पीछे मैं हो जा आए है जहां के मशहूर धुन डठा कि जहां के मशहूर धुन डठा ए तोरा जिला के भटार जिला छपरा जहां के भिखारी ठाकुर जहां के खेसारी मिसिर महेंद्र फागु महातम तिवारी जहां के भिखारी ठाकुर जहां के खेसारी मिसिर महेंद्र फागु महातम तिवारी जहां के मशहूर धुन आ तोरा जिला के भटार जिला छपरा रुक जाए एमे लय प्योर खाटी माटी के बजाओ खोला तरका तावत त सावन से भागो कम रहले त धरता धरता है अब लगला हमारा सोझा जॉकेट खोले ना अच्छा रह जा 2 मिनट धीर धरा बर्दाश्त ना होला तो खोल देवे के चाहिए देखो कोनो काम 3 प्रकार से होला एगो मन से एगो बिना मन से आ तीसर का मगन मन से तो जौन बिना मन से होला वो अधूरा रह जाला जौन मन से होला कभी सफलता मिल जाला लेकिन जौन मगन मन से हो जाला उमे सफलता ना मिले असंभव लय लय का बाजी हाय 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 अरे चले लूडो हरिया त बादे बिछड़ैया हिलोर बारे चले लूडो पुरस्कार दिलिया रे भाई हमारे आशीर्वाद स्वरूप बहुत सारा रुपया पुरस्कार दिल सब अभिनंदन कितना पैसा दे हम लोग महाराज दिल से आभार
कलाकार के मनोबल बढ़ावे खातिर भैया उन्हें भरत है ने भरी ज्यादा हो गए। अरे तो जोड़ा ना लगौलस के हु गौतम तूफान के अगिरी पीछे बड़ा तपेश्वर चौहान के छपड़ा की होता तो छपड़ा ही ले मारो। अरे जोड़ा ना लगौलस कोई भाई जोड़ा ना लगौलस के हु गौतम तूफान के अगिरी विजेंद्र तपेश्वर चौहान के नामी दुनिया में यही जाने कि नामी दुनिया में यही जाने तोरा जिला के भतार जिला छपरा तबू हवा से बोल जानी बड़े बड़े बात के अके नहीं खे जानत रामा शंकर कमलाकांत के रहुओ आई तनी है ने बाप रे बाप पुराने खिलाड़ी हसमुख जी के माध्यम से आप भाई जी बने रहिए आप आई है ने हमने के आज नो कूद फन करब जा नाच का होला ए एरिया के जितना हमनी के सीनियर पुराना व्यास रहे सभे के साथ हमनी के सिकंदर भैया दिले बानी उ महात्म बाबा हो जाए चाहे गौतम बाबा हो जाए चाहे कमला बाबा हो जाए आ चाहे कोई होके बाप रे बाप हम देखले बानी हम ना बहे पुरवैया रे ननदी अरे बाप जो रो ऊपर कमर माज देहिले तो चाहब के हमनी के संगे बेटवानों के मन हनु आज यही कमला बाबा के आशीर्वाद भल के खेसारी लाल हो गई कहे के माने बा हमरा के ब्राह्मण के आशीर्वाद अगर जो कोई के दिल से मिल जाता नु तब बबुआ तू सक्सेस जरूर होई आज ना होइबो काल होइबो लेकिन जरूर एक दिन होइबो। अब ब्राह्मण के अगर दिल दुखा दे तारा मन से बदुआ दे देवे हां दुखो लगी त गिरे में टाइमो ना लगी हां टाइमो ना लगी हम मजाक नहीं कर गलती ना सही बात बा त तनी बांधी ना तनी छप रही है तनी सा हां आई त कमला बाबा तनी बांधी त हे बांधी लगल ए अरे कि मुहवा से बोल जनी अरे बड़े बड़े बात के तके नहीं खे जानत रामा शंकर कमलाकांत के सब में तो ए पर ना छपरहिया में अब तब नु मजा आई तो आओ अरे कि मुहवा बुढ़ारी ना गोजन कोइले बड़ा अरे दादा बुढ़ाइल बानी रउआ बुढ़ाइल बानी तन नु बुढ़ा जाला मन बुढ़ा सकेला केहू के ना ए जा छपरहिया रहला इजे से सोठी मिर्जा बाहर लागी के तरे अरे कि मुहावा छपरे वाला पहले ओकरा बाद सोठी मिर्जा बाहर वाला कि मुहावा से बोला जाने जाने एजा से सोठी बिरजा भार वाला अब तक देवतो के नाच चेंज अरे बारे बा हाय तब मुहावा से बोल जानी बड़े बड़े बात के अके नहीं थे जानत रामा सफर
कपड़ा बांध के एक गीतिया के लिखे वाला खेसारी भाई जी के बढ़ावे में बहुत बड़ा समर्थन और सपोर्ट गोपालगंज निवासी जेकर नाम है महेश परदेसी भैया। उहो बुढ़ऊ कम अभी नहीं खन चानी काटता तो गानवा में लिखनी कि महेश पर तू मन के बात बुझल फारा हो कि महेश रोशन के बात बुझल फारा आ तोरा जिला के भटार जिला छपा चले गलती भले क्षमा चाहता नहीं जा।